जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी सुबह सुबह के टाइम है, तो सब जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, जय जगन्नाथ। अभी जगन्नाथ में हन त, तो हमन जाथन सुबह सुबह घूमे बर, अभी 7 बजे लगभग। तो दो जगह जाबो घूमे बर। और इति बर ए देखो काकी मन हेवे, नोनी हेवे, ए हेवे, और एमन आवत एकदम रेडी होके। मौसा हाय करत हे। इति बर ए फोटो खिंचाहूँ कि देखो। इति बर काका स्पेशल, मौसा स्पेशल चीज खात हस ना मौसा? हाँ। कहाँ जात हो? कहाँ जाथन बता तो संगवारी मन ला। काय के तो चल। सूर्य मंदिर कोणार्क। हाँ, कोणार्क। ये दो जगह घूम के आबो संगवारी हो आज शाम तक। तो चलो ब्लॉग में बने रहो। काका आवत हेवे इति बर रेडी होके, हा तारा वारा लगा के पूरा रूम के, और इति बर फोटो शूट करत हेवे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। फिर अच्छा जगह मोर बर तो पहली हरे, और ये मन ह दूसरा बार जात न हो तुमन ह? हाँ, दूसरा बार। दूसरा बार जात हन। हाँ। दूसरा बार हरे एखर मन के, और पहले बार त कैसे जगह, त चलो देखथन, मस्त एंजॉय करथन। और कौन चले गाड़ी में? कदे मेरी गाड़ी तो? तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। समुद्र के किनारे में गाड़ी खड़े है। हाँ, समुद्र के किनारे में गाड़ी खड़े है। नहीं पता लाडू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आन उड़ीसा घूमे बर, ये पास में ही सन टेम्पल है, वो देखेंगे। और अभी फिलहाल एमन खाना खावत हे। संगवारी हो, होटल में नाश्ता करत हन फिलहाल। एदे समोसा वमोसा लाहे इकरन बर, त खाना खाए के बाद जाबो घूमे बर। कैसे किनान? हमन नाश्ता करे बर आए, एकदम भूख लगा, सब ले देखा। बिहनिया कहीं नहीं खाओ ना वो, और पूरा तबाही मचत मचत आए हमन गाड़ी में। हालत खराब हो गई, भाभी के ज्यादा भाभी। ए दे, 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 दे। एकर बर महतारी एक्सप्रेस बुलाए लगी संगवारी हो, 104। पूरा उल्टी करत करत आए, लफड़ा तफड़ा करत करत, है नहीं? नहीं, ए डहन के मन कहाँ समझिए, हमर डहन के ओते। संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो गे। मामी मन ह, और ये वाले होटल में खाए हवन हमन ह। नाश्ता करे संगवारी हो, डोसा के, डोसा, इडली, सब। मैं गोभी भाजी खाहूँ। मर गे। मुरई भाजी खाए, उल्टी आली देखा ना का? हाँ, संगवारी हो, सब ना भूख मरत रहिस, सुबह खाना नहीं खाए, 10 बज गई लगभग, है ना, 10 बज गई नहीं? हल्दी में टूटी। और बस में संगवारी एकदम हालत खराब हो गई, तो तेकर वजह से ना नहीं बनाए रहूँ, बस में भी नहीं बनाऊँ, सोए सोए आए हूँ मस्त। हाँ, हाँ, भाभी ल थोड़ा दिक्कत होत रहिस ना, तेकर वजह से। अब ना थोड़ा से खाना वाना खाना, नाश्ता, अब खाना में भी नाश्ता पेट भर के है नहीं, तो नाश्ता वास्ता करे ना तो अच्छा लगता है। थोड़ा फ्रेश लगे, अब मंदिर जाते हैं संगवारी हो। कौन से वाले मंदिर सूर्य मंदिर कोणार्क। सूर्य मंदिर कोणार्क। तो अभी यहाँ जाते हैं, फिर ओकर बाद एक दो मंदिर जाते हैं। नहीं, नहीं, चंद्रभागा। चंद्रभागा ना? वो बीच है रे, नॉर्मल। नॉर्मल बीच है रे, वो मंदिर नो है रे। मंदिर। वहाँ जाबो भी मना, फिर वहाँ लगी वाले सूर्य मंदिर में जाते हैं। तो चलो, आप लोग दिखाऊँ संगवारी हो, रास्ता वहाँ के बस, मतलब रोके के बाद ना यहाँ तक इसे में। तो चलो, ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, इस बार हमन ले हन चश्मा, कैसे लगत हे, चलो बताओ कमेंट करके। और ये भी लिस हे, दादू भी लिस हे, दादू भी लिस हे, मामी भी लिस हे, अब मौसी भी लिस हे। हाइट गजब। ये मन पहिने हवे, देखो, ये मन नहीं पहिने, तो हमन पहिनो ना। चलो पहिरो, पहिरो, पहिरो। अभी लिस हवे मंदिर जात हन ना, अभी जात जात रास्ता में सब ए मेन हे त ना, जा जा दे वहाँ जाए, मतलब फोटो वगैरह लेबो, इसी में सब झन चश्मा वश्मा ले ना। चलाओ। तो संगवारी हो, हमन पहुँच गए कोणार्क मंदिर, है ना? और बाकी मन ह वहाँ से चल दिस। कदे मिले रास्ता? टिकट कटा लगी। टिकट कटाए बर गे हवे और उसी बर देखो, आप मन ला चलो दिखात हो, वही दे। नहीं, ये बात नहीं। टिकट कटाए बर जात हेवे। अरे हर जगह रे भैया। आवाज ज्यादा आत नहीं हुई, कंझट के मारे बहुत ज्यादा हल्ला हो गया। इबर सब जन चश्मा लगा हे, ले दे ना। महू ले मोर तो आँखी पिराथे कि नहीं वो। और इतनी बार हम हाँ, यही। सूर्य मंदिर बोलथे एला। ये देखो ऐसे ही कुछ। और अंदर में नहीं जाए, बाहर, ऊपर मतलब अंदर में नहीं जाना जी, अंदर में घुसा नहीं देना। पता नहीं ज्यादा अंदर नहीं घुसा। अंदर पूरा नहीं घुसा। कहाँ चली तुम सब जना? ए भाई, चलाए। चलो। नहीं दिखा चलना। पानी की तो तूल बे। दिखत नहीं है जी। देख दी। तो बंद है, दीवार बंद है, देख लीजिए। वहाँ पे और वहाँ किसी जाते तो चलाओ ना। इतना अच्छा, इतना अच्छा, एकदम अच्छा लगा यहाँ का व्यू तो ना। इतना बड़े जमीन है। मंदिर तो बड़ी नहीं है। ओकर से कई गुना मंदिर बड़े हे। तो संगवारी हो, देखो, ये है ना, कैसे फोटो खींचत हेबे, मतलब एखर चक्र के 10 के नोट में ये वाले चिन्हा है संगवारी हो। नया नोट हरे नहीं, 10 के हो, नया नोट हरे ना, नया नोट तेन में ना एखर चिन्हा है ना, तो एकदम सेटिंग से फोटो खींच के कैसे खींचल बैठे हे। टोपी उड़ल उड़ा जी, नोनी ही मनी। दोनों एक संग। हाँ? देखो, देखिए, पब्लिक। हमन सब देखत हेवे। ए परी रोवत लाडो गिर गे रे। ए, गिर गे लाडो, गिर गे। लाडो गिर गे, लाडो गिर गे, लाडो गिर गे। चलो बोलो। ओए। चल बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी हो, हमन आहन कहाँ? कोणार्क मंदिर। हाँ, चला थी। हाँ, बोलो। चलो बोलो। अच्छा। संगवारी हो, हमन आहन कोणार्क मंदिर, जेला अभी बहुत एंजॉय करत है। ए ले। एती बर, एती बर, एती बर। चल बोल नोनी। चलो, चलो। टाइमिंग देखत हन हमन ह, यही से समझ में आत हे थोड़ा थोड़ा ऐसे करके। चलो। फोटो करा दे। আরে এরকম হবে, চলো তো, এই নিয়ে চলতে হবে। संगवारी हो, हमन ह ना सूर्य मंदिर कोणार्क से आए के बाद, आई काय कहिथे जी, मन ना भुला देत हूँ। हाँ? चंद्रभागा। चंद्रभागा। हाँ, बीच, बीच, बीच है, बीच। से जगला कहिथे। देखो संगवारी हो, समुद्र के लहरा वो मेरन हे ना जगह, वो जाथन लहरा ले बर। आय? नजारा देखो वैसे। नहीं, ओती के ले मामा, वैसने टाइप से हे भी नहीं का? एती बर देखो, ये दे। जल्दी जल्दी आओ, ए, हेलो बोल, हेलो बोल। देखो, इतना अच्छा है नज़ारा संगवारी हो, कितना अच्छा लगथे। तो समुद्र तीर में आबे ना, तो गजब के लगथे। चंद्रभागा। कहीं तो पानी में जाबो? चलो, चलो। ये देखो परी, कहाँ परी, बता दे तो संगवारी मन ला। कहाँ? पानी में? अउ नहाबो? नहीं नहा? हमन तो नहाबो। चंद्रभागा में राही। चंद्रभागा बोल। जोर से बोल, चंद्रभागा बोल। देखो, बड़ा अच्छा लगा। आई, आई, भुला गे रहूँ। चप्पल हेर के जाबो संगवारी, लहरा लेबर। चलो, बने रहो ब्लॉग में। लाडो गिर गे, गिर गे, पानी में फाद ले बैठ गे। धर, धर वो हाथ ओकर पैजामा, वो लाडो फाद ले पानी में गिर गे। ना लाडो, कैसे गिर गेस? कैसे गिर गेस? अउ नहाबे का? नहा ले वो, अब गिर गेस त। गिर गे फाद ले पानी में यार। टिक, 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 टिक। तो संगवारी हो, एती बर देखो, लहरा के मजा लेत हे सब झन ह। मस्त। कहाँ करत हो? ते बर देखो। ओ, वहाँ डर्रात रहिस, ये नहीं डर्रात का? चल लाडो, वहाँ मेर जाबो का? चल तो। चलो, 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 चलो। आजा, आजा, आजा। चल आ लाडो, आ। आ परी आ, आजा। नहीं जाऊँ, कहाँ दे? काला पकड़ के मौसा हो। सब, सब। खारो हे। खारो हे। खारे पानी आ। हाँ। अरे, एखर बाद घर जाबो ना काकी? संगवारी हो, एखर बाद जाबो रूम में। मतलब, इहाँ रथन अभी, फिलहाल इहाँ। वहाँ ले। चल गाना गा, ये दे। अब ये देखो, ये जूता पहिरे थे, जूता निकालत नहीं है। अब काका इती बर ये दे। त चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। यहाँ से अब मौसा कुछ बोल दे, कैसे लगत हे? बहुत आनंद लगत हे, एक नंबर। एक नहा लेन त। अइसन जगह पहली बार मिले हमन ला घूमे बर, संगवारी हो, अउ हमन घूमत हन। भारी मजा आवत हे, भारी मस्ती लगत हे। लेकिन इती, हाँ? अउ ऊँट यहाँ भी हे, जितना भी ऊँट हेवे, ओ मेर समुद्र के लहरा पुरी वाले मेर वहाँ भी ऊँट रहिथे संगवारी हो, यहाँ भी हेवे, लेकिन बहुत महंगा हे यहाँ चक्कू की बेच हे। चलो, तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, हमन जात हन घर अभी। यहाँ रूम में और इतनी बड़े तो सब झन बस में बैठे हेवे। लाडो एकदम नहा हेवे। अरे नहा, लेकिन इकलौते ही बस नहा। त गंगा स्नान करे हेवे जने। और ये मने दीदी बर सब झन हेवे। बस मौसम मतलब ए भाजी, हाँ, देख। तो मोबाइल में फोटो। तो संगवारी हो, हमन हन फिलहाल घर में और अभी कोणार्क मंदिर और सूर्य भागना, हाँ, गे रहे संगवारी हो, घूम घुमा के आ गए और बहुत टाइम हो गया हमारा, 2 घंटा हो गया लगभग, एकदम थक के आ रहे हैं, बस बस अच्छा से है नहीं ना, पूरा राम राम करते हैं, बैठे बैठे हैं, तो फिलहाल अभी ना वीडियो ला लास्ट कर देते हैं, ऐसे करके ना करत हवो। तो चलो संगवारी, आज वीडियो छोटे से जैसे भी बनाओ, बनाओ, और अच्छा लगे लाइक सब कर दो, चैनल में नए तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। चलो, बाय। ए मोर बात ला सुन सुन के हाँसत हे, एती बर लइका मन है ना, मोबाइल देखत बैठे हवे ये दे, और हमन एती बर हन। तो चलो, कल कहाँ घूमे जाओ पता नहीं, जाहूँ तो पक्का दिखाऊँ, लेकिन शायद ये अब जाते ना घूमे ला। थोड़ा सा प्रॉब्लम आ गई है नहीं। तो चलो, बाय बाय, संगवारी हो, राधे राधे।